उठा दिखाओ, ऊपर से गिरा है। चलो आओ और देखो कहाँ आम गिरा है। पता नहीं ऊपर से आराम में देखो। देखिए फ्रेंड्स कितना पाकल पाकल आम हमने के बगीचा में बटे और यश के पापा और यश बगीचा गए रहो और जैसे ताज़ा ताज़ा पका पका आम लेके आयल भलो। तो आज हमने के आम के बहुत ही मज़ेदार कुल्फ़ी बनावल जी। तो देख सकें जब फ्रेंड्स कितना ताज़ा आम बाटे, एकदम पेड़ के आम हटे। आप लोग देख सकें नीचा मतलब कि तुरंते तोड़ल गई बाटे। आप लोग देख सकें नीचा देखिए पानी से बढ़िया से धो लियल जी और एक अच्छा तरीके से साफ कर लियल जी। सबसे पहले क्या कर जी कि कढ़ाई लियल जी और कढ़ाई में 1 गिलास दूध डाल दिहल जी। तो हम दूध डाल दिले बनी। अब क्या कर जी कि दूध के बढ़िया से उबाले दिहल जी, मतलब कि एकरा के तेज आंच करके छोड़ देहल जी ताकि बढ़िया से दूध उबल जाए। एजा आप लोग देख सकेनी जा दूध में हल्का फुल्का उबाल आवे लागल बा। तब एजा हमने का कल जी की तब एजा हमने की 200 ग्राम के करीब चीनी डाल दी। चीनी आप अपना हिसाब से डाल सकेनी जा, जितना आप लोग मीठा चाहते हैं जो ओकरा हिसाब से। अब का कल जी कि बढ़िया से चला के पका लिहल जी चीनी के और दूध के साथ। देख सकेनी जा आप लोग अब दूध के बढ़िया से जला लेबे के बाटे फ्रेंड्स, काहे कि हमने के एजा रबड़ी तैयार करे के बाटे। दूध के दूध पहले से कम हो गई बा, आप लोग देख सकेनी जा। अब हमने के एजा का कल जी की सवेरे के हम दूध के मलाई रख ले बनी एजा डाल दिहल जी। तो देख सकेनी जा दूध के मलाई हम डाल देले बनी, बढ़िया से चला के पका लिहल जी। अब एजा हमने के 2 बड़ा चम्मच का कल जी के गेहूं के आटा डालल जी रबड़ी बनाए खातिर बा। तो एजा हमने के गेहूं के आटा डाल दिहल जी। अगर आप लोग के पसंद ना होखे तो ऐसे भी बना सकेनी जा। अब बढ़िया से लगातार के चला लिहल जी ताकि गुठली ना पड़े और बढ़िया से करा के पका लिहल जी। अब देख सकेनी जा कि इससे का होई आटा डालला से कि आप लोग के जो रबड़ी बा बहुत ही गाढ़ बनी और बहुत ही जल्दी बन के तैयार हो जी। देख सकेनी जा आप लोग दूध के बढ़िया से आटा के साथ घोल लिहल जी। एजा हमने के रबड़ी तैयार हो चुकल बा। यही तरीका के हमने के रबड़ी बनाए के एकदम से गाढ़ा रबड़ी बनाए के बटे। अब एजा हमने का करी कि गैस के बंद कर दिहल जी। तो चली जा गैस बंद कर दिहल जा, काहे कि इससे ज़्यादा हमने के रबड़ी के नहीं पकावे के। और जो साइड साइड में रबड़ी लाग चुकल बा ओकरा के का करी जी कि पलटा की मदद से चला के बढ़िया से एक जगह कर लिहल जी। अब एजा हमने के गैस के का करी जी कि बंद कर दिहल जी। अब एजा आम लिहल जी, देख सकेनी जा कितना मज़ेदार और टेस्टी आम बाटे और ये पेड़ के आम हटे। तो अब सबसे पहले आम के बढ़िया से पानी से धो के साफ़ कर लिहल जी। तो एजा हम पहले ही से ही एक पानी से धो के साफ़ कर ले बनी, आप लोग देख सकेनी जा फ्रेंड। तो ये देखिए जा यह सारा आम बीन के खुद ही लेके आयल बना पेड़ से। पेड़ पे पाकल पाकल आम बाटे तो तोड़ के भी और कुछ पेड़ से गिरा रहा तो भी उठा के लाइल वालो। अब का कह ली जे हमने के एगो चाकू लिहल जी और चाकू की मदद से आम के बीच में कट लगावल जी। तो देख सकेनी हम कैसे काटत तनी। सबसे पहले एक आधा थोड़ा सा आधा से ऊपर आम की कटिंग कर लेवे के बाटे फ्रेंड्स, देख सकेनी जा। यही तरीका से आप लोग आम के काट लेब जा। अब एक ठेपी जोन बा निकाल लिहल जी और निकाल के साइड में रख दिहल जी। अब एक जोन गुठली बा ना एकरा के का कल जी कि चाकू की मदद से अंदर अंदर हल्का हल्का एकरा के घोप लिहल जी ताकि जोन हमने के आम बाटे अच्छा तरीके से आम के जोन गुठली बा निकल सके। और हाथ की सहायता से मतलब कि बढ़िया से एकरा के गुठली के घुमा के आप लोग निकाल लेब जाए और चाकू से बाहर मतलब छेद ना होके के चाही। ए तरीका से करके हल्का हल्का गोद लेब जा और गोद के का करब जा कि गुठली के निकाल लेब जा। अगर आप लोग के पास कोनो सड़सी उड़सी होके तो इसे भी निकाल सकेनी जा। तो देख सकेनी जा हम आम की गुठली निकाल ले बनी, ए तरीके से निकाल के रख लेवे के बाटे और सारा आम की गुठली निकाल के रख लेवे के बा। और जोने में गुद्दा बने ना एकरा का कल जी की चाकू की मदद से काट के फिर से दोबारा से हमनी के आम की जोन मतलब कि निकाल के रख लेनी जा गुठली, वही में हमनी के सारा गुद्दा के डाल देवे के बाटे। देख सकेनी जा सारा गुद्दा हम डाल देले बनी और एजा बड़ा साइज के कप चाहे गिलास ले लेवे के बा। और रबड़ी जब ठंडा हो जाई तो एक एक कटोरी मतलब एक एक कलछुल करके डाल देवे के बाटे। तो देख सकेनी जा हम कैसे डालते नहीं रबड़ी। तो सारा आम में यही तरीका से हमनी के भर देवे के बाटे। देख सकेनी जा सारा आम में हम भर देले बनी। ऊपर से जोन आम के ठेपी बा एकरा से एकरा के कवर कर दिहल जाई। तो ऊपर से एकरा के लगा दिहल जा। तो देख सकेनी जा बढ़िया से लगा देले बनी, यही तरीका से आप लोग भी लगा दे जा। अब एकरा के 5 से 6 जी तो 8 से 9 घंटा हो चुकल बाटे और फ्रीजर से निकाल लिहल जा। ये देखिए बढ़िया से हमने की कुल्फ़ी जम गई बाटे फ्रेंड्स। तो चलिए जा निकाल लिहल जा। गर्मी के बहुत ज़्यादा सीजन बाटे, आप लोग देख सके नीचे। तो जल्दी जल्दी करा के हमने की चाकू से काट लिहल जा ना तो जल्दी से पिघल जाई। आप लोग देख सके नीचे जल्दबाजी में हम जल्दी जल्दी करते नहीं, यही तरीके से आप लोग भी करा के अच्छा से चाकू से बढ़िया से छील ले जाए। तो हम जल्दी जल्दी करते नहीं ताकि हमने के आइसक्रीम जौन बा पिघले ना, ये वजह से करा के हम कटिंग कर लेते नहीं जल्दी जल्दी से चाकू से। आप लोग भी तरीक़े से कटिंग कर ले जा।
और आराम से काटब जा ताकि आप लोग के जौन कुल्फ़ी बा टूटे नाही। देख सकेनी जा कितना मज़ेदार हमनी के आम के मैंगो कुल्फ़ी बन के रेसिपी तैयार हो चुकल बाटे। एकरा के आप लोग काजू बादाम पिस्ता के साथ सजा के खा सकेनी जा। और अगर आज की रेसिपी पसंद आई होखे त लाइक शेयर और सब्सक्राइब कईल मत भूलब जा। तब तक खातिर बाय बाय, फिर मिलल जी काल।